खां आधार थियो उते इरशाद थियुसि नाद अली नाद अली उते इरशाद थियुसि नाद अली नाद अली। जीअं अली साईं ते पहुतो महबूब साईं इंतज़ार में सभई मिलिया सीनो मिलाई चई साईं हुकुम कयो कि विच ते खाही आहे असां हिते बीठा सॼो मरहब जो कोट चई साईं हाणे दुआ कयो उतां दुलदुल खे आ कराई अथई दुलदुल हुन पासे वञी लथी जीअं मरहब जो दरवाज़ो हो अली साईं उन खे ठप हयूं वो ताक जेको हो ताक खणी उन खाईअ ते रखी प्यार वांगुरु हो दरवाज़ो खाईअ खां फुटी ॿाराणा बरोज टे रुपयो न हो पूरो उन जाइ अजीब जो साथ हुयो समूरो कमु कयो पूरो मोटे मर हाणे सॼो हाथी बहेड़ा घोड़ा सभु टुट पिया किरास जॾहिं अलाह जी हबीब विख रखी त हथु हलण चई साईं तकड़ा अचो छो त पूरी काइनात जो वज़न नबूअत जंग फतेह थी मरहब जो मणको लुड़ी सिसी ॿाहिरि फिटी कई हुनजे लश्कर में भाॼ पइजी वई काफ़िलो खणी जॾहिं पोइते मोटिया जंग फतेह थी अलाह जो हबीब खणी मोटियो। हिते मदीने में सरवर नाले अंधरो टिनि ॾींहंनि जो बुखायो विञायो बीठो आहे हर कंहिंखो पाणी मानी थो घुरे चवनि था त ॾाढी गुरबत आहे अली साईं मोहम्मद मुस्तफ़ा अचनि था तोखे अॼु भउ उहे कराईंदा चइजे उहे अचनि था त मुंहिंजो भउ कराईंदा उन रस्ते ते विहारियो थो ॿाहिरि त काफ़िलो सॼो उन जो जेको मॾी हुई मरहब जी उन में हुई आवाज़ ॿुधो सरवर अखियुनि खां दीदम न थिए पियो चई त मुंहिंजो हबीब जो इहो आहे काफ़िलो चए थो ओ मुंहिंजा महबूब वास्ते अलाह जे मूंखे मानी मिले पाणी मिले कंबर वास्ते अलाह जे हिनखे मानी मिले चई साईं मानी दस्तरखाने में आहे चई दस्तरखानो वास्ते अलाह जे फ़क़ीर खे